आइज हमरे जानब नागपुरी भाषा कर परिचय संगे संगे नागपुरी भाषा कर का विशेषता है। तो आर्य भाषा परिवार में हमें जानिला कि नागपुरी बहुत प्राचीन भाषा है आ इकर जे उत्पत्ति है वो अर्धमागधी प्राकृत से हो है। झारखंड ले ई लिंगवा फ्रेंका मानल जाएला। ऐसन कहल जाएला विद्वान मन कर विचार से कि लगभग इकर फैलाव 50,000 वर्ग मील तक है, जे कि बहुत सारा राज्य में इकर बोलल जाएला। झारखंड में नागपुरी भाषा कर उत्पत्ति कर संबंध में भी विद्वान मन बहुत बरन कर बात कही हैं, लेकिन इकर ऐसन देखल जाएला कि 14वीं सदी कर आसपास इकर जो है उत्पत्ति हुई रही। ऐसन डॉक्टर गोविंद साहू कर अनुसार बिहार कर अन्य भाषा जैसन इकर भी जन्म जे है नागपुरी मागधी अपभ्रंश से 8वीं से 11वीं सदी कर आसपास हुई रही और ये जो है पूर्ण विकसित रूप में 14वीं सदी से लेके 15वीं सदी कर बीच में हुई रही, ऐसन वो माने ना। हिया देखल जा सकेला कि नागपुरी भाषा कर जो है व्याकरण कर आपन विशेषता है और ये जो है आपन जो है शब्दकोश कर भंडार भी बहुत विपुल है। झारखंड प्रदेश में यह ले इकर मधुरई कर चलते जनभाषा बन जाए। ये भाषा कर विकास में देखल जा सकेला तो जनजातीय भाषा कर माझे रही के भी ये जो है आपन स्वतंत्र रूप में स्थान बनाए पाई रहे। यह ले बहुत सारा इकर जो है गद्य साहित्य पद्य साहित्य भरल है। लोक साहित्य मन भी अजगुत रूप से देखल जा सकेला। इकर फैलाव कर संबंध में डॉक्टर BP Kesari अपन शोध ग्रंथ नागपुरी गीतों में श्रृंगार रस में कही रहे कि इकर फैलाव जो है बिहार, उड़ीसा, छत्तीसगढ़, पश्चिमी बंगाल तक हो है। हुए डॉक्टर बासंती इके पुरुलिया, बांकुड़ा, मिदनापुर, जसपुर, अंबिकापुर, रायगढ़, सरगुजा, बिरमित्रापुर, राजगांगपुर, सुंदरगढ़, तालचर, मयूरभंज, बामड़ा, बोनईगढ़, ढेंकानाल, पलामू, हजारीबाग तक माइन है। इकर अलावे भी गंजू डॉक्टर गिरधारी राम गंजू कहे ना कि इकर फैलाव जो है झारखंड में तो है ही, लेकिन इकर साथे साथे उड़ीसा, बंगाल, छत्तीसगढ़, असम, बांग्लादेश, अंडमान द्वीप समूह में भी भरल है। काव्य साहित्य के रूप में देखल जा सकेला कि 15वीं 16वीं सदी में बहुत सारा शिष्ट काव्य मन इकर अलग सूफी काव्य परंपरा के छोड़ के सब विधा में इकर काव्य है। और राम काव्य और कृष्ण काव्य तो एकदम भरल है इकर में। ईसाई भक्ति साहित्य भी गद्य और पद्य दोनों में है। डॉक्टर BP Kesari जी हैं लगभग 500 नावा पुरना नागपुरी कवि मनकर 1000 गीत कर संकलन कर हैं और एखन भी लागेला कि बहुत सारा गीत मन जनभाषा कर रूप में है, जे अपेक्षा है नवा पीढ़ी से कि उकरो सर्वेक्षण करके उके भी सामने लानवें। 17वीं सदी के आसपास नागपुरी शिष्ट गीत कर रचना शुरुआत होलक। वो बेरा से लेके एखन तक हजारों हजार गीत मन लिखल जात है। नागपुरी कर 50वां राजा रघुनाथ निरपति इकर प्रथम कवि मानल जाए ना। ये सगुण काव्य कर पहिल कवि भी रहें, जे कि कृष्ण काव्य कर नागपुरी के में लिख लें। इनकर शासनकाल 1626 से 1668 तक बताल जाएला। और इनकर बादे बरजूराम पाठक मने आलें, जे रामायण, महाभारत, श्रीमद् भागवत गीता, हापामुनि आख्यान मन के आगे बढ़ालें और 18,000 गीत एखन तक लिख लें। तो ऐसा बहुत सारा कवि गीतकार मन हैं जे कि नागपुरी भाषा के आगे बढ़ाए में बहुत योगदान दिलें। इकर विशेषता कर संबंध में अगर जानिला कि नागपुरी भाषा में निर्जीव जिनिस कर बहुवचन क्रिया एक वचन में होएला, जैसन सभे नद सुइख गेलक, सभे गछ मन मइर गेलक, सब धान मने रोपाए गेलक। नागपुरी कर आपन व्याकरण और उच्चारण शैली है। शब्द कर बलाघात कर आपन आपन नियम है, ऐसन देखल जाए सकेला। इकर में क्रिया रूप में स्त्रीलिंग पुल्लिंग में एके रूप रहेला। निश्चयात्मक और उके बताए के लिए संज्ञा शब्द में हार जोड़ल जाएला, जैसन बाप हर, माय हर, बेटा हर। क्रिया लागिन नागपुरी में है, हके चाहे आहे कर आवश्यकता अनुसार प्रयोग होएला। अस्तित्व बोधक ले है कर और निश्चयात्मक बोधक ले इके हर कर व्यवहार करल जाएला, जैसन ई का है, ऊ जग का हके, मोर आबा बेस है, मोहो बेस हो। अनुमान है कि नागपुरी के देवनागरी लिपि में लिखल जाएला और देवनागरी लिपि कर विशेषता कर रूप में कहल जाएला कि जैसन बोलल जाए वैसने लिखल जाएला, जेकि शायद कोनो लिपि में नखे। नागपुरी में 14 स्वर और 38 व्यंजन होएला। इकर दोसर विशेषता के अगर देखू तो ऐसन कहल जाएला कि सैकड़ों वर्ष से जे है ई अस्तित्व में है। इकर फैलाव भी देखू तो काफ़ी विस्तृत है। झारखंड कर अलावे बंगाल, उड़ीसा, छत्तीसगढ़, बिहार, अंडमान निकोबार, आसाम तक फैलल है। और दोसर विशेषता है कि व्याकरण कर जे है सुदृढ़ परंपरा है। सुदृढ़ परंपरा कर मतलब सब विधा में, व्याकरण कर सब विधा में ई नागपुरी में मिलेला। इकर शब्दकोश भी अखड़ है नहीं। इकर में देखू कि तत्सम, तद्भव, देशज और विदेशी शब्द मन कर बीच में अंतः संबंध बताए के लिए और दिखाए के लिए भी काफ़ी विस्तृत भंडार है। शब्दकोश जे है इकर विस्तृत है। अपन समाज और देश कर संस्कृति विरासत और सांस्कृतिक निरंतरता के बनाए में भी शब्दकोश कर बहुत योगदान रहेला। आगे अगर विशेषता के देखूँ तो ई भाषा जो है मिठास है, सहजता है और लोकप्रिय है। यह ले एक विद्वान जनमन कह रहे हैं कि नागपुरी में बोले की गीत है और चले की नृत्य है। एक नागपुरी भाषा में संयुक्ताक्षर कर अभाव रहेला, लिंग और वचन भी कर में नहीं होएला। भाषा विज्ञान कर अनुसार नागपुरी अयोगात्मक भाषा है के, यानी शब्द और क्रिया से विभक्ति अलगे हो जाएला। इकर में देखू कि अंग और इय कर उच्चारण नहीं होएला। अण, य, तालव्य स, मूर्धन्य स, दंत स, त्र और ई कर जगह में न, ज, स, ख, त, र और ज्ञेय होएला। कर्ता कारक कर ने चिन्ह इकर में प्रयोग नहीं होएला। ई इतना सुलभ है और मधुर भाषा है कि नागपुरी कर झारखंडी नागपुरी में सदावासी सदान, झारखंडी मुसलमान और कुछ आदिवासी जाइत मनक भी ई मातृभाषा कर रूप में बोलल जाएला। सदान जाइत कर बोली, वचन, गीत, नाच गान, रीति रिवाज, खेल कूद, जंतर मंतर, आचार विचार, किना बेचा, पूजा पाठ, रीज रंग सब में नागपुरी भाषा कर उपयोग होएला। इकर उपयोग जे है संपर्क भाषा कर रूप में भी होएला। सदान जाइत मन आदिवासी जाइत से बातचीत करे ले नागपुरी भाषा कर प्रयोग करे ना, यह लेके लिंगुआ फ्रैंका हूँ कहल जाएला। इकर सहजता कर चलते जे बाहरे ईसाई मिशनरी मन पहले आए रहे।